ईद आकाशवाणी राँची हिके। अक्कु नीम निर्मला खलखो ती कुँड़ुख़ नू हफ्ता खबर मेना। भारत और पाकिस्तान ही मझी इन्ना सांझ बीरी ती सीज फायर लागू मंजकी केरकी रई। विदेश मंत्री डॉक्टर सुब्रमण्यम इदी ही जानकारी चिते बाचस, पाकिस्तान संगे सैन्य कार्रवाई रोकना ही सहमति बंचकी रई। भारतीय सेना पाकिस्तानी सेनन लगातार हराबआ लगी और करारा जवाब चिआ लगी। सेना ही प्रवक्ता कर्नल सोफिया कुरैशी अस्पताल और स्कूलन निशाना कमना ही कोशिश नंजस, पहें भारत इदिन नाकाम नंजा चिच्चा। एक निंदनीय और अनप्रोफेशनल एक्ट के तहत पाकिस्तान ने श्रीनगर, अवंतीपुर और उधमपुर के वायुसेना अड्डों पर चिकित्सा केंद्र और स्कूल परिसर को निशाना भी बनाया, जिससे उसके द्वारा सिविल इंफ्रास्ट्रक्चर पर हमला करने की गैर जिम्मेदाराना प्रवृत्ति फिर उजागर हुई। रक्षा मंत्रालय हुरमी मीडिया चैनल, डिजिटल प्लेटफॉर्म और आलारिन अंदाजी अफवाह मल बीड़ना ही अनुरोध नंजका रअस। ओन्टा सोशल मीडिया पोस्ट नू मंत्रालयद बाचा का एन्ने संवेदनशील जानकारी ही खुलासा अभियान ही प्रभावशीलतन खतरा नू सजआ उंगी। भारत और पाकिस्तान ही मझी बढ़रते तनावन एरते झारखंड नू सतर्क नंजर चिच्चर। सार्वजनिक अड्डा और आर्मी कैंप ही निगरानी बढ़ाबाचर चिच्चर। एयरपोर्ट, रेलवे स्टेशन, सार्वजनिक उपक्रम, तेल डिपो और धार्मिक अड्डा नू सुरक्षा बढ़ियर नंजर चिच्चर। राज्य सरकारद एडवाइजरी जारी ननर स्वास्थ्य विभागन अलर्ट नंजा चिच्चा। अग्निशमन सेवा, नागरिक सुरक्षा और होमगार्ड ही महानिदेशक विवेक श्रीवास्तवस झारखंड ही मुख्य सचिव अलका तिवारीन अतख़ा लिखअर खतरा ही पुनर्मूल्यांकन और नागरिक सुरक्षा उपाय नू बढ़ोतरी ही निर्देश चिच्चका रई। इत्तु अगु नागरिक सुरक्षा ईरनुम राँची संगेम राज्य ता पाँच जिला ता छव अड्डा मइय्याँ 7 मई उल्ला दुपहर ख़ोख़ा मॉक ड्रिल नंजर। ई चड्डे पुलिस, अग्निशमन, एम्बुलेंस और एनडीआरएफ ही टीम सक्रिय रहचा। एकअम बीमार आलस ही मुंजुरका ख़ोख़ा बिल भुगतान मल मन्ना ती अक्कु एकअम अस्पतालेद शवन रोकआ पुल्ली। राज्य सरकारद केंद्र ही ई निर्देशन सख्ती ती लागू नन्ना ही निर्णय हुचकी रई। राज्य सरकारद नक्सलीर, आतंकवादीर और कुख्यात अपराधीर मइय्याँ इनाम राशि ही घोषणा गे राज्य नीति ही घोषणा नंजकी रई। पुना नीति लेखे राज्य ही सुरक्षा गे एकअम रूप ती खतरा अंड़स्तउ आबो मइय्याँ बग्गे 30 लाख और जुक्किम 2 लाख ही इनाम राशि उइका रई। राज्य सरकारद राज्य कर्मीर और पेंशन भोगीर ही महंगाई भत्ता नू 2 प्रतिशत ही बढ़ोतरी ही फैसला नंजकी रई। मुख्यमंत्री हेमंत सोरेनस ही अध्यक्षता नू मंजका मंत्री परिषद ही बैसकी नू ई प्रस्तावन स्वीकृति चितारा केरा। प्रवर्तन निदेशालय 800 करोड़ ती बग्गे ही जीएसटी घोटाला नू जमशेदपुर ता ओन्टा कारोबारी ही गिरफ्तारी नंजका रई। राँची और जमशेदपुर नू कई ठिकाना मइय्याँ छापेमारी ख़ोख़ा ख़क्खरका साक्ष्य ही आधार मइय्याँ ई गिरफ्तारी नन्तारा केरा। राज्य ता दुई प्रमुख विश्वविद्यालय नू स्थायी कुलपतिर ही नियुक्ति नंजका रई। हजारीबाग ता विनोबा भावे विश्वविद्यालय ता कुलपति ही रूपे नू डॉक्टर चंद्रभूषण शर्मा ही नियुक्ति नंजका रई। एकासेका दुमका ता सिद्धू कान्हू मुर्मू विश्वविद्यालय ही कमान डॉक्टर कुनुल कादिरसिन सौंपतारा केरा। केंद्रीय कोयला राज्य मंत्री सतीश चंद्र दुबे केरका उल्ला धनबाद कोलियरी कर्मचारी संघ ती भेंट ननर प्रगति नू सक्रिय भागीदारी ही अपील नंजर। आस राँची नू सीसीएल और सीएमपीडीआई ही संयुक्त समीक्षा बैसकी हूँ नंजस। भारत जीनोम संवर्धित तीखिल ही किसिम ननु आबो दुनिया ता पहला देश बंचा केरा। कृषि मंत्री शिवराज सिंह चौहानस भारतीय कृषि अनुसंधान परिषद, आईसीएआर तरती विकसित तीखिल ही किसिम लॉन्च नंजस। आकाशवाणी राँची ती कुँड़ुख़ नू हफ्ता खबर मुंजरा।